हरि ओम तत्सत् ओम हरि ओम तत्सत् ओम हरि ओम तत्सत् ओम विष्णु ओम विष्णु ओम विष्णु ओम पवित्र पवित्र वा सर्वावस्थांगतोऽपि वा यशये पुण्डरीकाक्ष शबाह्यभ्यन्तरणशुचि तमेव माता च पिता तमेव तमेव बन्धु च सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देवा देव पिता सर्व पिता धर्म पिता हि परमन्तप पितोरी प्रीतिमापन्ने प्रियन्ते सर्व देवता माता जननी धरित्री दयाद्रा हृदया सती देवी भोरमणि श्रेष्ठा निर्दोष सर्वदुःखहर ओम अखण्ड मण्डलाकारं व्यक्तं येन चराचरं तत्फलं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा गुरुदेव परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। हे कृष्ण करुणा सिन्धु दीनबन्धु जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमस्तुते। ओम हरि ओम तत्सत् ओम हरि ओम तत्सत् ओम हरि ओम तत्सत् ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद् भगवद गीता अथ गीतार प्रथमोऽध्याय अर्जुन विषाद योग संजय उवाच ओम पाञ्चजन्यं ऋषिकेश देवदत्तं धनञ्जय कुण्डं दद्मो महाशङ्खं निकोदर। অর্থাৎ শ্রীকৃষ্ণ পঞ্চজন্য ধনঞ্জয় দেবদত্ত ভীমকর্মা ভীম পণ্ড নামক মহাশঙ্খধ্বনি করলেন। ওম অনন্ত বিজয় রাজা কুন্তিপুত্রা যুধিষ্ঠিরা নকুল সহদেবশ্চ সুঘোষ মণিপুষ্পক। অর্থাৎ কুন্তিপুত্র রাজা যুধিষ্ঠির নকুল সহদেব এবং সুঘোষ মণিপুষ্পক শঙ্খধ্বনি করলেন। ইতি শ্রীমদ্ ভগবদ গীতার প্রথমোধ্যায় একাংশেন সমাপ্তম। ওম গঙ্গা গীতা সাবিত্রী সীতা সত্য প্রতিব্রতা ব্রহ্ম বলি ব্রহ্ম গীতা ত্রিসন্ধ্যা মুক্তি গেহিনী ওম আধ্রে মাত্রা চিদানন্দ ভব নিভান্তি নাশিনী বেদত্রয়ী পরানন্দ তথাত্ম জ্ঞান মঞ্জরি ওম যদৎখরং পরিভষ্টং মাত্রাহীনং চ যৎ ভবেৎ পূর্ণং ভব তথা সর্বা তৎপ্রসাদত জনার্দন। ওম সর্বেষাং মঙ্গলং ভূয়াৎ সর্বে সন্তু নিরাময়া सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ओम शांति ओम शांति ओम शांति। नमस्कार। जय गीता जय श्री राम।